सभे मगहिया भाई बहिन के भूलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। सावन के आज दूसरा सोमारी है। शिव मंदिर में भक्त सभे के लगत आज भारी भीड़। संसद के मानसून सत्र आज से शुरू हो रहा है, जे 27 अगस्त तक चलत। मानसून सत्र में विपक्ष सरकार के घेरे के पूरा करता कोशिश, बाकी सरकार भी कैले है पूरा तैयारी। देश में बनावल गेल मलेरिया के स्वदेशी टीका, जकर नाम है एडफाल्सी वैक्स। विश्व मगही परिषद नई दिल्ली अपन 354वां वेबिनार में सावन के रंग मगहियन के संग के कैलक आयोजन। एकर संचालन प्रोफेसर डॉक्टर नागेंद्र नारायण कैलका। 23 से 26 जुलाई तक प्रधानमंत्री नरेंद्र मोदी इंग्लैंड के साथे मालदीव के यात्रा पर रहतन। दूसर सोमारी लेल देवघर में बाबा मंदिर से 30 किलोमीटर पीछे तक लगल है 3 लाख कवरिया के लाइन। उज्जैन के दशा माता मंदिर से चोर उड़ा ले गलन त्रिशूल के साथे माता के गहना जेवर। अहमदाबाद में इक्के परिवार के पांच लोग जहर पी के कर लेलन आत्महत्या। चंदन मिश्रा हत्याकांड के पांच गो आरोपी के पुलिस कोलकाता से पकड़ लेलक। पांचों आरोपी के पटना लावल जा रहा है। मध्य प्रदेश के हरदा में करनी सेना के प्रदर्शन करे पर पुलिस लगौलक रोक। इंडोनेशियाई जहाज समुन्दर में आग से घिर गया। अमेरिका के वाशिंगटन डीसी में बाढ़ से भारी तबाही। वियतनाम में टूरिस्ट नाव पलटे से 34 आदमी के है मौत के खबर। पोप लियो गाजा में युद्ध विराम के कैलन है आग्रह। सऊदी अरब के स्लीपिंग प्रिंस, जे 20 बच्छर से कोमा में हलन, उनकर हो गए निधन। विष्णुपद सहित कैकन जगह पर भोजपुरी फिल्म बृहस्पति व्रत कथा के कैल गेल शूटिंग। गया के टनकुपा में ओझा गुनी के चक्कर में एगो बूढ़ा के पीट पीट के कर देवल गेल हत्या, बाद में ओकरा आहरा में दफना देवल गेल। गया मगध मेडिकल कॉलेज में अब ट्रॉली के जगह eco friendly e rickshaw ambulance से रोगी के एक जगह से दूसरा जगह ले जावल जाए। टेकारी के निमसर गांव में मोरहर नदी में डूबे से दूगो लइकन के हो गए मौत। आओ अब कुछ खेल के समाचार। इंग्लैंड में आयोजित विश्व लीडर्स चैंपियनशिप में पाकिस्तान के साथे धवन आओ इरफान के खेले से इनकार करे पर मैच कर देवल गए रद्द। मुरली श्री शंकर पुर्तगाल में जितलन लंबी कूद में स्वर्ण। तैराक श्रीहरि नटराज 100 मीटर फ्री स्टाइल में भारत के सबसे नीमन समय निकालन। महिला यूरो कप में फ्रांस के हरा के जर्मनी पहुंच गया सेमीफाइनल में। चल चली एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।